हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। किशन बानी लो आप लोग। हम तो आशा करते हैं आप लोग बहुत अच्छा खबर। और आज हम आप लोग के एक बहुत ही प्यारा मजाकिया झूमर गीत सुनाते नहीं। आप लोग के कैसा लगे कमेंट कर लो। और अगर हमारे चैनल पर नया हो खबर लो तो प्लीज़ चैनल के सब्सक्राइब कर लो। वीडियो पसंद आई तो लाइक कर लो। आई लो गीत सुन। पिया परदेस हो मोबाइल बाटे संघाई में, पिया परदेस हो मोबाइल बाटे संघाई में। ई मत जनिया सासू, ई मत जनिया सासू, बहुअर अकेल हो मोबाइल बाटे संघाई में। पिया परदेस हो मोबाइल बाटे संघाई में। ई मत जनिया गोतीन, ई मत जनिया गोतीन, छोटी अकेल हो मोबाइल बाटे संघाई में। पिया परदेस हो मोबाइल बाटे संघाई में। खेली देहब खेल हो मोबाइल बाटे संघाई में। ई मत जनिया ननद भाभी अकेल हो मोबाइल बाटे संघाई में। पिया परदेस हो मोबाइल बाटे संघाई में। बाय डियर।